और कुछ कुछ बाप दादा का उम्र कभी लोग जुटल हो तब कुछ ऐसने बजे कि सबके मन वाली हो जाए। लड़का भी बड़ा तबे से उतावला उनकी सोचत हूँ कि ये भाई ओम पर कसवा खाली माइये माई कही कि और कुछ कहे। बड़ा सुंदर अभी अभी गीत संगीत का रउआ सब आनंद ले लें, नाच का भी आनंद देख लें, डांस का भी आनंद मिलल, हिलौला के भी आनंद मिलल। भाई एगो इनकर सहयोगी बतौलन के हिलैया लेकिन गिरैया मत। अभी कहाँ संभव बा कि हिली या ना गिरी। इतना खाल ऊंच में माइक धइल बा, इतना खाल ऊंच में माइक धइल बा तो अगर ज्यादा हिली तो गिरबे करी, तनी कम हिली तो ना गिरी। काहे कि एने ओन है माइक खबे करी गिरी जाइए। अब ज्यादा है करे के कूद गिरबे न करी, काहे न गिरी ता ई संभव नहीं के। हिली तो गिरबे करी, माली माइक गिरबे करी। ज्यादा हिली खैर बड़ा आनंद आप लोगन लिहलन है तो तू मास्टर तनी कुछ बता दा। कौन का पुरस्कार हिलावे के कुछ और तरीका बा, हमार हिलावे के कुछ और तरीका बा। हम ऐसा हिलाई के गिरबे न करी। हम ऐसा हिलाए कि गिरबे न करी। ऐसे कि हम कमोए भर हिलेबे करो कि कमो हो जाओ आ गिरबो मत करो, कामो हो जाओ आ गिरबो मत करे। तरीका अलग अलग बा सबका, हर चीज का तरीका अलग होला। जिसे इनकर बैठे का तरीका अलग बा, हमार बैठे का तरीका अलग बा। इनकर सूते का तरीका अलग बा, हमार सूते का तरीका अलग बा। बात बा बहुत बहुत गाना निकलल आ अब मतलब गीत ऐसन हो गई भोजपुरी की छीछा लेदर हो गई, कौनो चीज बचल ना बा। बारे कवि और बारे गवैया मेहरारून के एड़ी से लेके कपार तक कुल अंग का वर्णन कर दिया। खास तौर से ओकरा में ढूंढी के तैसन वर्णन कैल, मेहरारून के ढूंढी के गजन कर दिया। कौनो गवैया गावता मोरा गन्ना के रस तोरा ढूंढी में सही सही जाता कि ना। कल में पेरे के उखिए नहीं के मिला, कल में पेरे के उखिए नहीं के मिले तक ढूंढिए हौदी हो गई। कौनो गवैया गावता कि ओही रे जगैया दांते काट दियलन राजा जी। काहे न जिभिया चाट लेहले राजा जी। फुहरे हवा का एकदम। हम कबो कबो गा के जाइला तो सोचीला कि साला कौन जगह रहे सीमा, कौन जगह रहे कि दांते कटले रहे। कबो कबो सोचीला हम के आज तक ना पता चलल कि कौन जगह रहे कि दांते काट दियल। वाह, दो तीन आदमी पता लगा ले भैया। के पता लगौले बा? आशा राम, राम रहीम और नारायण साईं। ओही मठ का तू चेला हवे। बड़ा जाता रे का कहेला सन रेता पर की कौन भूमि जाता है।
ता बैठा कहले के मतलब बहुत गीत निकल, लेकिन यही में कुछ अच्छा गीत भी निकल। हम नहीं कहत कि हर गवैया वैसने बनन, हर कवि वैसने बनन। देखा ही हो एगो गीत, कौनो मेहरारू अपना मर्द के बड़ी मानत है, वैसे तो हर मेहरारू अपना मर्द के माने ले, लेकिन मनला का तरीका अलग अलग बा। अब एगो मेहरारू मनबे करे हन, केनियो ले जेबा तो बैठा रहे मुंह फुला के, आ एगो मेहरारू के मनले का तरीका होला कि मर्द केनियो ले गोइल थाकल खेदाइल तो बिना कहले पहले लोटा में पानी लेके मीठा लेके आई, ली पानी पी ली, आ चाहे थरिया में पानी लेके आई कि आई रो तनी थाकल खेदाइल बनी गोड़ धो दे। एगो ही मन लेके तरीका होला। एगो मेहरारू बड़ी सा आ गइल, अइलो कहाँ गइल, कहाँ गई रहल, अब पहले पानी खाए के ना पूछे कहाँ गई रहल। देखा माई में मेहरारू में बड़ा अंतर बा, मो से माई भी बा आ मो से मेहरारू भी बा। अच्छा इतना लोग बैठल बनन, हम जो गलती कहब तो कहिए, जेकर घर में माई होई, जेकर घर में माई होई, ध्यान से सुनिया बात, जेकर घर में माई होई बेटा लाख कमा सुतबा, रोज लाख 2 लाख कमाता, लेकिन घर में अगर माई जियतिया तब बेटा केनियो ले जाई तो माई पेटवे निहारी, हमार लाल खैले बा कि ना। हम अपन बात बताओ तनी, अभी 2 4 5 6 महीना भइल हमरे माताजी का गुजरले, पुरान हो गई रही करीब 90 95 बरिस का, लेकिन केनियो ले जाई गा के गाड़ी के आवाज सुन जाई हम, कुर्सी पर बैठा रही हम, कहीं कि सुनू कब कि माई ठीक बाड़ू न, कहीं कि सुनू जाइब तो खेतर देहिया सुगराए, आ कही कि रतिया के तू खैबो ना करे ले गावे ले तो दूध दूध मिल जाला कि ना। माने उ जानत दिया कि एक खाए पिए के कमी नहीं के, लेकिन माई माई होली। तो अगर माई घर में जियतिया तो बेटा केनियो ले जाई तो माई पेटवे निहारी, लाल खैले बा कि ना। अब मेहरारू केनियो ले जइब, कुर्ता खोल के टंगब तो कबो हेवना पाकिट में हाथ लगाई, कबो होना पाकिट में, जवन मिली तवने बड़का वनी के आयरन चेट ह, मुगल सराय के चाहिए लोग ना पाई, मुगल सराय के चाहिए लोग ना हाथ लगाई। लेकिन मेहरारू अपना ही पति के मानतिया, कहतिया का कहतिया,